मने पड़ जाउछि आज मोर से पिला दिन एही स्कूल एही मंच हे स्कूल आम समस्तक पई मां आम अली अझट दुष्टामी सबु सहिछि आम शिक्षक शिक्षयित्री माने बापा मां को भी अधिक परिश्रम करी आमको मनीष करी Rest in peace to my superior. Let me get the chain, rest in peace to my superior. Let me get the chain, rest in peace to my superior. Let me get the chain. Yo, tia mo pulo. এই নাଳରେ ଆମେ କେତେ ଗାଧେଇଛୁ କେତେ ଦୁଷ୍ଟ ହେଇଛୁ କେତେ କ'ଣ କରିଛୁ এই ନାଳରେ ଇଏ ଆମ ଗାଁ ମଠ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା।